वॾनि जी घणी पाण इज़त कयूं ऐं पाण नंढनि सां मोहबत करियूं वतन सां सचा शल सजाई रहूं शुरूअ खां वठी तोड़ ताईं रहूं पढ़ूं ऐं लिखूं हुनर पुण सिखूं वतन जो अञा नालो ऊचो करियूं खुदाया चऊं जो बि सच चऊं कॾहिं कूड़ की वेझो वञूं खणी हथ दुआ था घुरूं ए धणी मिले सम्झ सां असांखे घणी।